दोस्तों उम्मीद आहे सभु ख़ुशि हूंदव, ख़ैरियत सां हूंदव ऐं नए साल जूं सभिनी दोस्तनि खे दिलि जी गहराइयुनि सां मुबारकूं हुजनि। हमेशह ख़ुशि हुजो, आबाद हुजो, मुंहिंजी दुआ आहे। ऐं अॼु शमन अली मिराली जो एल्बम आहे 53 दिलि लॻी। हिन में कुझु गीत जेके आहिनि तमामु सुठा आहिनि ऐं हिन वक़्तु गीत माण्हू ॿुधनि था। ऐं इन खां पोइ जेके हिन में कुझु ॿिया गीत आहिनि ख़ासि मज़ो न आहे शाइरी में। मुंहिंजी पसंदि जो जेको गीत आहे उहो तव्हांखे ॿुधायां त ॿुधी सुॾिका सारो जॻ आयो मुंहिंजो पिरी न आयो। तमामु बहितरीनु गीत आहे ऐं दोस्तनि जा कमेंट्स बि आहिनि, कमेंट शामिलु कंदे वीडियो स्टार्ट कंदासीं। पहिरियों कमेंट्स कयो आहे सिराज अहमद लाशारी, मेरे बचपन की याद, वरी महिरबानी। माशूक अमन लिखियो आहे नाइस। उनखां पोइ नालो आहे ज़ैनब, उन लिखियो आहे नाइस, वॾी महिरबानी। उनखां पोइ आहे शाबान सोलंकी भाउ, लिखियो आहे सुपर हिट अदा। शाहिद सहतो लिखियो आहे माय फेवरेट कीम भाई। उनखां पोइ बादशाह मन सोलंकी लिखियो आहे भलो आहे अदा एल्बम, वॾी महिरबानी, लख कुर्ब। उनखां पोइ शाबान सोलंकी लिखियो आहे नाइस वीडियो। एम प्रोडक्शन वारे भाउ लिखियो आहे ग्रेट एल्बम। वहीद भाउ लिखियो आहे वेरी नाइस वीडियो, खोड़ सारा दिल, वॾी महिरबानी, लख कुर्ब, लख लाइक। ऐं सभ खां ज़रूरी ॻाल्हि ॿुधाईंदा हलूं त हीअ रिलीज़ इंफॉर्मेशन वीडियो आहिनि ऐं हिन में असां को बि गीत शामिलु न कयो आहे। ऐं दोस्तनि खे इहो ॿुधाईंदा हलूं त हिन में जेके गीत आहिनि उहे ॿुधाया वेंदा ऐं हिन में जेके शाइर आहिनि उन्हनि जा नाला ॿुधाया वेंदा आहिनि। ऐं हिन एल्बम में कहिड़ो गीत आहे जेको तमामु घणो मशहूरु आहे ऐं हिन वक़्तु वॾी दिलि ऐं वॾी चाह सां माण्हू ॿुधनि था। ऐं हिन एल्बम में हेठि साइड में अछनि अखरनि में लिखियलु आहे त हिन जा गीत जंहिं बि कॉपी कया उन ते कानूनी कार्रवाई कई वेंदी। इहो इन करे लिखियो वेंदो हो छो जो कॉपी कंदड़ खोड़ हुया ऐं नाज़ प्रोडक्शन वॾो एक्शन खणंदी हुई। ऐं इनखे जेको आहे ऐं पहिरीं ॻाल्हि त इहा आहे त हिन में जेके गीत आहिनि ऐं ख़ासि करे मीराली जा गीत जेके बि कॉपी कंदा हुया उन्हनि ते कानूनी कार्रवाई कंदा हुया। ऐं हिननि जी पंहिंजी कंपनी हुई सचल प्रोडक्शन, उन में काफ़ी कॉपी थिया गीत, काफ़ी फ़नकारनि कॉपी कया। कॉपी जो मक़सदु ईअं आहे त धुन जेका हूंदी हुई उहा सेम हूंदी हुई ऐं गीत जा ॿोल कुझु हेठि मथे करे हलाईंदा हुआ। ऐं हिन एल्बम जो सिलेक्शनकार आहे वहीद अकड़ो। हाणे हलूं था हिन जे गीत ॾे। पहिरियों गीत वहीद अकड़े लिखियो आहे, लिखियो अथई तोसां दिलि लॻी वई आहे मखण जहिड़ा मोर। उनखां पोइ आहे सॼी सॼी राति रोअंदो वतां। ऐं उनखां पोइ आहे बहितरीनु गीत आहे अॼु ताईं माण्हू ॿुधनि था, इन्ही सोहणे में आसाह मुंहिंजी छो न सरंदी, रोकियो भली टोकियो दिलि कान मुड़ंदी। ऐं काफ़ी गीत जेके आहिनि दोस्तनि खे कोन्हे ख़बर त हिन एल्बम में कहिड़ा कहिड़ा गीत हुया। ॿुधल हूंदो आहे, ख़बर न हूंदी आहे त हीअ एल्बम आहे। ऐं उनखां पोइ ज़ुल्फ़कार मंगी शाइरी आहे, वेह मुंहिंजी मोटर साइकिल ते तोखे सखर वारी मापुल ते, अची सैर कराए अचां भलो सोणी, वेह जल्दी न करे एॾी देरि सोणी। तमामु बहितरीनु आहे। ऐं उनखां पोइ आहे आबिद जो कलाम आहे, हीअ बि गीत सुठो आहे, माण्हू ईद ते ॿुधनि था, ईद जे ॾींहुं न रोआरियो मूंखे। उनखां पोइ आहे शाह अब्दुल लतीफ़ भटाई जी शाइरी आहे, मुईअ खे विछोड़ो थो मारे अला, हे माना ससवी पुनू जे बारे में गीत आहे। ऐं उनखां पोइ आहे ग़ुलाम क़ादिर घयाली जी शाइरी आहे, बंदि कमरो ऐं हीअ तन्हाई, यादुनि जा खेरा मन में। उनखां पोइ आहे गीत आहे प्यार जी ॻाल्हि खुली वई। उनखां पोइ आहे मेवो ख़ान जो कलाम आहे, ओ प्यारा पंहिंजी अखियुनि खे झल। उनखां पोइ आहे आख़िरी कलाम आहे सागर शाह जो, ॿुधी सुॾिका सारो जॻ आयो मुंहिंजो पिरी न आयो। ऐं दोस्तों तव्हांखे एल्बम कीअं लॻो? जो वीडियो सुठो लॻो हुजे लाइक ज़रूरु कंदा ऐं कमेंट सेक्शन में क़ीमती राय पंहिंजी ज़रूरु ॾींदा। इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में इकट्ठे आहियूं।